जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। देखो बिहिनिया के 10 बड़े खबर। तेजी ले बढ़त हे मानसून, 27 मई तक केरल अउ 7 जून तक छत्तीसगढ़ पहुंचे के हे संभावना। वाराणसी के ज्ञानवापी मस्जिद म हुए सर्वे अउ वीडियोग्राफी के रिपोर्ट कोर्ट म होही पेश। प्रधानमंत्री मोदी सुबह 11 बजे ट्राई के रजत जयंती समारोह ला वर्चुअली करही संबोधित। सीबीआई ह कांग्रेस नेता कार्ति चिदम्बरम के दफ्तर अउ आवास संग कई जगहन म मारिस छापा। मध्य प्रदेश के नीमच म दू समुदाय आपस म भिड़िस, धारा 144 होइस लागू। गुना म पुलिस हत्याकांड म शामिल एक अउ आरोपी छोटू पठान के एनकाउंटर म होइस मौत। बद्रीनाथ यात्रा फेर शुरू होइस, भारी बारिश के बाद करे गए रहिस बंद। उत्तराखंड के चार धाम यात्रा म अब तक 41 श्रद्धालु मन के होइस मौत। छिंदवाड़ा म शादी समारोह म खाना खाए ले 15 लोग बीमार, दू बच्ची के होइस मौत। आईपीएल के 65वां मैच म मुंबई अउ हैदराबाद के बीच शाम 7:30 बजे ले होही मुकाबला। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।